राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप सभी के आज के मोर नया ब्लॉग प्रियंका साहू सीजी ब्लॉग में। संगवारी हो, आज हरे एकादशी, तो आप जम्मो झन ला एकादशी के बहुत बहुत शुभकामना है, गाड़ा गाड़ा बधाई है संगवारी हो। और देखो, नहा ली हूँ अभी, अभी पूजा वूजा कर रहा हूँ ये दे। और गन्ना लाई। गन्ना शाम को लेके आही बाबू। अरे देखो, ये पूजा करहा संगवारी हो। तो चलो मोर ब्लॉग में बने रहो आप मन, है ना। और ये बाबू नहा लिस ना बाबू? नहा ली, एती देख ना, जय जोहार बोल दे। जय जोहार। शाम को दादा गन्ना लेके आही ना। चलो संगवारी, ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, अभी हमन ह देखो कोहड़ा करोवत हन एदे हलवा बनाए बर। एकादशी में जानथा संगवारी हो, सबके सब कोहड़ा के ही हलवा खाथे। हमर घर तो खाथे भाई, आप मन ह का खाथो कमेंट करके जरूर बताहू। और देखो मोर महतारी। ए दे संगवारी हो, कोहड़ा, हमन कोहड़ा कहिथन, तुमन मखना कहिथव, कद्दू कहिथे, पेठा कहिथे, सीताफल कहिथे। एकर छिलका लेकिन मस्त पतला हे संगवारी हो। बढ़िया है ना कोहड़ा? 20 रुपये किलो में लेके आए हे, एती बर बाजार में तो बहुत महंगा है, 30-40 रुपये है ना? हाँ, 30 रुपये में लाइस तो दीदी है। सुना थे वो मन। 30 रुपया म लाए संगवारी, छीलत हंव संगवारी हो, छील देबे ना त थोकन मतलब फ्रेश रहिथे, जल्दी छीलाथे त मतलब करवाथे घला बढ़िया लगथे ना करवे म। एती मत आ, इधर रही। अरे मत आ, इधर घुस जा। हाथ ला छील डरिस संगवारी हो, देखत ह। संगवारी हो, देखो, कोहड़ा के हलवा बनना स्टार्ट हो गे। इंडक्शन में रख दिए हंव ताकि शाम तक आराम से पकत रही करके। नहीं दे, इतना पानी पझरही अभी। तो चलो, ब्लॉग में बने रहो मोर, है ना। अभी बहुत सारा काम करना है संगवारी हो। संगवारी हो, पहले झाड़ू वाड़ू लगा लेथन ना, काबर कि शाम को झाड़ू लगाना नहीं रहे। अभी सीढ़ी झाड़ू लगात हूँ, देखो, ओखर बाद गली वली लगा के ना, चूना में लीप के, काबर कि आज के दिन चूना में लीपथे, वैसे हमेशा त्योहार में हम लीपथन ही, लेकिन ना चूना में लिपबे ना तो बहुत अच्छा रहिथे, ऐसे माने जाथे एकादशी के दिन। ओकर बाद रंगोली भी बनाना है संगवारी हो। कहाँ से लाई गोबर? बता। गोबर के कमी है भाभी। कैसे गोबर के कमी नहीं? संगवारी हो, देखो मोर रंगोली अलवा जलवा बनाए हो, इतना अच्छा नहीं आय संगवारी हो। कैसे दिखत मोर रंगोली, कमेंट करके बताहू। चलो संगवारी हो, अभी रंगोली के काम तो खत्म हो गे संगवारी हो। रंगोली वगैरह सब चीज़ तो हो गे फाइनल कंप्लीट। वही पापा गे गन्ना लाए बर, पापा दोनों लइका गे हे। रंगोली बनात ले मोर कनिहा पिरा गे संगवारी हो। बहुत दुखदाई हरय ये मोटापा सच में। संगवारी हो, देखो अभी खाना बनात हो, इंडक्शन में भात रखे हो, ये दे इंडक्शन में भात और एमे सब्जी बनात हो परवल के साथ। ओखर बाद फाइनली पूजा के तैयारी। देखो, देखो तो मुँह कैसे दिखत हे। सुबह कन के काम करके तो ऊपर से उपवास में भी ना थोड़ा सा इफेक्ट पड़थे शरीर में, थोड़ा थोड़ा फर्क पड़थे। हालांकि लोग कहिथे, अउ काबर कि निर्जला रहना पड़थे ना। क्या क्या डाला? क्या क्या डाला है? दूध डाला है, काजू, किशमिश, इलायची। मैं हलवा खाना दे दो। अच्छा, अच्छा। देखो तो संगवारी हो, दिन भर पूछे हो तो नहीं खाओ। संगवारी हो, खाना पीना बन के सब रेडी हो गए हवय। वो अब मोला रेडी होना है पूजा के लिए। चलो मैं फटाक से रेडी हो जाता हूँ, ओकर बाद ब्लॉग में मिलथन। और देखो ये तरफ पूजा के तैयारी हो गए है, ऊपर लेके जाना है। मैं रेडी हो जाहाँ, पूरा तैयार हो जाहाँ, ओकर बाद फिर ऊपर जाहाँ पूजा करे बर। चलो ब्लॉग में बने रहो। अति सुंदर दिखत हव ना संगवारी हो, मुँह उतर के एक दिन के उपास में। ठीक है, ब्लॉग में बने रहो, है ना। संगवारी हो, देखो मैं तैयार हो गया हूँ पूरा तरीके से पूजा के लिए। अब ये देखो अम्मा, हाँ, जय जोहार। संगवारी हो, जय जोहार। संगवारी हो। कमेंट करके बता, हमार चैनल प्रियंका साहू की सीजी ब्लॉग में आहा। चैनल ला सब्सक्राइब कर दो। चैनल ला सब्सक्राइब कर दो। संगवारी हो, जल्दी जल्दी चैनल ला सब्सक्राइब करो आप मन ह, है ना। हाँ। जे नया हो चैनल ला सब्सक्राइब कर दो, लाइक शेयर कमेंट सब कर दो। और अभी पूजा के लिए चलो ऊपर जात हन, सब सामान ला लेके, है ना। तो ये इतना सारा सामान, ये देखो। तो चलो अभी लेके जात हूँ संगवारी हो, फिर मैं पूरा ब्लॉग, नहीं नहीं, लेके जाहूँ, सजाए पड़ी हो मेरे। तो ये देखो, अरे मोर लइका ह टीवी देखे में बिजी है दे। तो चलो ब्लॉग में बने रहो, ऊपर चढ़। संगवारी हो, पूजा में के लिए बैठ गए हैं हमन एकादशी के। ये देखो एती बर, हाँ, ये पूजा के थाली है, एमा श्रृंगार है, सिंदूर, टिकली, मोहर वगैरह सब चीज़। और ये फूल हरे, और ये देखो फल, नारियल, फल्ली दाना, सिंघाड़ा, अउ बिही, केला, और ये हरे बोइर, चना भाजी, ये कच्चा दूध चढ़ाए जाथे। और ये हरे तुलसी मैया, देखो, है ना, ये देखो गन्ना में है, है ना। तो चलो ब्लॉग में बने रहो। पूजा में है हलवा ना। संगवारी हो, देखो सब कोई आ गया अभी, ये दे पूजा करत हन, अभी अम्मा स्टार्ट करत है। चलो ब्लॉग में बने रहो पूरा, पूजा करते तक। देखो। चढ़ा है हल्दी। चला। मैं किसकी, तुम बिन और न दूजा, तुम बिन और न दूजा, आस करूं मैं किसकी। संगवारी हो, हमर एकादशी के पूजा हो गे, अउ मैं ह कपड़ा भी चेंज कर लिया हूँ, काबर कि खाना वाना खाबे ना, पूजा उजा करत ले, काम करत ले बहुत गर्मी लगे धर लेथे, तो मैं कपड़ा चेंज कर लिया हूँ, फरहार भी कर लिया हूँ, है ना। अउ अब सोए के तैयारी संगवारी हो, रात के 11 बज चुके हैं ना, खाना वाना एती खात वात ले ना बहुत लेट हो जाथे, है ना। चलो फिर मिलथन अगले वीडियो में। वीडियो कैसे लगिस आप मन कमेंट करके जरूर बताओ, चैनल ला लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर दहा। मिलथन अगले वीडियो में। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।